हाय मुस्काना करे हे दीवाना, करके बहाना ये मिलना मिलाना। बलि, बलि में मैं एज अ विलन हूँ, काफी एज अ विलन हूँ। अच्छा, एज अ ओकर भरोसा ही इतना बड़े मतलब डिसीजन ले हूँ। नमस्कार, जोहार, मैं गुलशन देवांगन हूँ, आप मन देखना शुरू कर चुके हो सीजी नेटवर्क। जैसे कि आप जानते हो, मैं सीजी नेटवर्क के माध्यम से लगातार छत्तीसगढ़ी सिनेमा जगत से और छत्तीसगढ़ी कलाकार मन से गोठ बात करत रहिथों, ओकर मन के संघर्ष के ऊपर। पहले भी हम इंटरव्यू ले चुके हैं सर आपके, सतनामी वाले गाना गाए रहे हो, सतनाम वाला, जैसे बहुत जबरदस्त, बहुत सारा टीम के साथ वो गाना होए रहिसे। और अभी वर्तमान में, एट प्रेजेंट में आपके मूवी आए हे जो लॉकडाउन मूवी जो आने वाला है, वो मूवी के गाना जो है मार डारे गाना बहुत सुघर फेमस होत हे और लगातार ऑडियंस पसंद करत हे ओला। काफी पसंद करत हे गाना मन, 1 लाख से ऊपर रील बन गए वो गाना में। और मैं पहली बार उस दिन राजिम महोत्सव में परन दिन परफॉर्म भी करे, वो दिन भी जबरदस्त रिस्पॉन्स रहिस पब्लिक के, व्यूज भी यूट्यूब पे बढ़िया जात हे, एक आध मिलियन हो जाही मोर ख्याल से गाना सब। तो अच्छा गाना है। नवीन भाई गाना लिखे, मोर साथ गाए हे दीक्षा। नवीन भाई के साथ मेरे पिछला गाना भी सुपर हिट है, ये अमराई माँ। तो वही ना, हाँ, तो वही नवीन देशमुख जी का राइटर है। सर, जब सिंगर मन से बात करथन तो खाली बातचीत में मजा नहीं आए। ये पीछे आवाज अच्छा आता ना कि ये कैप्चर हो जी, वही सर। हाय मुस्काना करे हे दीवाना, करके बहाना ये मिलना मिलाना, मया के जादू रे मोला मार डारे। अरे आती जाती घर के मुहाटी, ताकत झांकत रहिथों, देखत रहिथों तोर सपना, रतिहा जागत रहिथों। सपना देखत रात जगना, कब ले हे ये जारी। डॉक्टर घर जा जांच करा ले, होही कोनो बीमारी। हाँ संगवारी, ये दिल के बीमारी, मया के जादू रे मोला मार डारे। क्या बात है सर, मजा आ जाथे, सुनत रहो आप, ऐसे लगथे। सर, आप फीचर हो रहे हो एक अउ गाना में, जे गाना बहुत बहुत सुघर, जान लेबे का, वो भी बहुत सुघर रहिसे, लेकिन आप सीधा मूवी में फीचर होवत हो। हाँ, एक मूवी आत हे बलि, बलि में मैं एज अ विलन हूँ, काफी एज अ विलन हूँ। अच्छा, एज अ विलन हो, मोला लगिस। नहीं, नहीं। जी। तो वो काफी इंटरेस्टिंग कैरेक्टर है। गंगा सागर पंडा जी के फिल्म में अभी 1 मार्च से हम फ्लोर पे जाबो। बहुत चैलेंजिंग कैरेक्टर है, क्योंकि लेकिन वो डायरेक्टर खुद इतना समझदार और इतना कहना चाहिए एक्सपीरियंस है, तो मैं पूरा ओकर भरोसा ही इतना बड़े मतलब डिसीजन ले हूँ। मतलब भरोसा है कि वो करा लिही मोर से। जी। अच्छा, एक बात है, गाना में आप फीचर हो, बट गाना तो एक गाना रहिथे, एक वीडियो एल्बम होथे, लेकिन ये मूवी जो है ड्रामा पार्ट हो जाथे, लगभग आप लोग 20-25 दिन के शूट में रहना हो। नहीं, डेफिनेटली गाना करना एक अलग काम है। गाना में मतलब उतना इमोशंस नहीं होय ना, गाना मोस्टली आप रोमांटिक गाना है अगर, लेकिन फिल्म में आप ला हर रस जो है, चाहे रौद्र हो, श्रृंगार हो, खुश होना, दुखी होना, रोना, गाना, सब है। तो मुश्किल काम है। तभी तो मैं बोले हूँ कि वो मैं कच्चा मिट्टी के अभी मतलब मिट्टी हूँ। गंगा सागर पंडा जी जो है वो असली कुम्हार है, अगर वो अच्छा से ठोक पीट के करवा ली तो फिर हो जाएगा। तो ऐसे जहन में कभी प्लान रहिस का कि मोला एज अ कास्ट उतरना है? नहीं, कभी नहीं रहिसे, पहली तो बिल्कुल नहीं रहिसे। एकर पहले भी बहुत सारा ऑफर आया, ऐसे नहीं कि नहीं आया, बट मैं कभी माइंडसेट नहीं रहिसे कि करना है। लेकिन धीरे धीरे जब आप वैसन फ्रेटर्निटी में लोगन मन साथ रहिथो, लोगन ला काम करत देखथो, तो इंटरेस्ट आथे धीरे धीरे। वो फिल्म की स्टोरी है, वो फिल्म के कैरेक्टर इतना खतरनाक है कि वोला सुने के बाद बोल के नहीं, ये करना है। सर, आप लगभग कतेक वर्ष से जो है छत्तीसगढ़ में गाना ला गावत हो? मैं ऐसे तो मोला काम करत लगभग 20 साल हो गए, 20 साल हो गए। जान लेबे गाना के बारे में कुछ बताओ। जान लेबे का एक बढ़िया वीडियो विवेक दीक्षित भाई करे रहिसे। अभी हमर दूसरा गाना आथे, एक ठो, ओकर नाम है दाढ़ी वाले बाबू। अरे बाप रे। तो जान लेबे का से ज्यादा अउ बड़े वो गाना ला ज्यादा बेहतर करे के प्रयास करे। डांस डेफिनेटली, मैं सिंगर हूँ तो डांस उतना नहीं करत रहे हूँ, अभी भी उतना नहीं कर रहा हूँ, लेकिन कोशिश करें कि जान लेबे का से ज्यादा डांसिंग मूव जो है ये गाना में हो। कोशिश करें थोड़ा एक अलग लुक आए, तो शायद आप मन ला पसंद आए। बहुत जल्दी वो गाना सुने, अब एडिट में है, शूट हो गए, तो बहुत जल्दी आप मन ला देखे बर मिलही। गुनगुनाते हो सर जान लेबे का ला? अरे यार, फंसा देते हैं। मान जा मोर गुलैची। आलू कहीं और से ना। मान जा मोर गुलैची परान लेबे का। ए वो मोर दिल के रानी, आजा मोर प्रेम दीवानी, लगे हे मोरो बानी तोर प्यार मा, तहूँ मोर दिल के राजा, तोर बिन मैं हों आधा, भुलाबे झन तैं वादा मोर प्यार मा। तज दिहों तोर खातिर मोर दू जहान ला, जान लेबे का तैं हा, जान लेबे का, जान लेबे का तैं हा, जान लेबे का। मान जा ना मोर गुलैची। मान जा मोर गुलैची, परान लेबे का। अच्छा, अब दर्शक मतलब आपके फैंस मतलब आप ला एज अ सिंगर के रूप में ज्यादा देखते हो, पहचानते हैं? हाँ, डेफिनेटली सिंगर के तो पहली काम तो एक ही तो गाना भी एज एक्टर करे हों, तो दर्शक मन के जतका मया दुलार एज अ गायक ही मिलथे। मैं हमेशा चाहूँ कि एज अ सिंगर ही जो है मोर पहचान ज्यादा हमेशा रहे, कि एक्टिंग करना तो सेकेंडरी। सिंगर से अब एक्टर भी बन गया अनुराग शर्मा जी। गोठ बात करेन, ये गोठ बात आप ला कैसे लगिस, अपन नीचे कमेंट सेक्शन में अपन राय व्यक्त कर सकते हो। अनुराग शर्मा जी से आप ला कोनो गोठ बात करना है तो ओकर इंस्टा में डीएम कर सकते हो, सवाल अगर उचित रही तो जवाब मिल जाही। बिल्कुल, बिल्कुल, सवाल उचित। हमें तो ऐसे भी मतलब लगता है कि मैं कोशिश करता हूँ कि अपन सोशल मीडिया, हाँ, जो अगर सोशल मीडिया है, खाली अगर है, मतलब समय है, तो मैं कोशिश करता हूँ कि सबला जवाब दे दूँ। बने रहो सीजी नेटवर्क के साथ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।